स्वागत है आप मन के मोर नया व्लॉग में। तो व्लॉग में बने रहू संगवारी हो, मैं का बनावत हूँ आप मन ह थोड़ा बहुत समझ गे होहू। और जोन भी चैनल में नया हो सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो, भूलहू झन। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो आज मैं बनावत हूँ गुपचुप। तो आज गुपचुप बर मैं पानी बनावत हूँ संगवारी हो, तो ओकर बर मैं आज सिलबट्टा के प्रयोग करके बनावत हूँ। काबर कि जैसे कि आप मन जानत हव, मैं अभी गाँव में हवं, मोर मइके आए हव, तो यहाँ तो शहर में तो सिलबट्टा उट्टा ओतेक उपयोग नहीं करन संगवारी हो। तो मैं यहाँ गाँव में आए हूँ, तो चलो सिलबट्टा के उपयोग करे जाए करके बनावत हूँ ये दे। तो मैं ले हूँ गुपचुप पानी बर धनिया और मिर्ची और लहसुन, और एला मैं ह पीसहूँ। वैसे तो सिलबट्टा के उपयोग ज़्यादा नहीं करन, पर वीडियो में ये दे बनावत हूँ संगवारी हो सिलबट्टा के उपयोग करके। अब तो सब घरों घर मिक्सी के उपयोग करथे, सिलबट्टा नंदावत जावत हे, लेकिन मैं सिलबट्टा अच्छा लगथे करके दे देसी तरीका से बनावत हूँ संगवारी हो। तो देखो पीसत हूँ एला मैं ह, और एमे थोड़ा सा डालहूँ मैं भुने हुए जीरा, तो जीरा ला भी डाल देत हूँ। और जीरा ला डाले के बाद मैं पीसहूँ अपन मसाला ला, जेन में है धनिया, मिर्च और लहसुन और जीरा। तो चलो पीसथन बिना देरी करे। एमे थोड़ा से पानी के उपयोग करबो हल्का से, ऐसे। बहुत दिन बाद पीसत हूँ संगवारी हो, पीसे च नहीं हो, पता नहीं कब के मैं सिलबट्टा के यूज़ करे हूँ तो। अच्छा से, अच्छा से दबा दबा के ऐसे पीसना है जैसे। हाँ बेटा, मैं आपके लिए बिना तीखा वाला बनाऊंगी, ठीक है? हाँ। चलो संगवारी हो, इमली पानी ला बना लेथन। ओकर बर इमली ला अच्छा से पहले मिला लेथन, भिगा के रखे हूँ, गरम पानी में भिगा के रखे हूँ संगवारी हो, 3 घंटा ले। मतलब जल्दी भी भीग जाथे इमली ह, पर मैं 3 घंटा पहले से भिगा के रखे हूँ। दिखा बेटा, पास से दिखा दे इमली ला। ये दे संगवारी, पहले का डाल लेथन अच्छा से दे इमली के पल्प ला अच्छा से उहे करके ना, मैं थोड़ा से पानी डाल देता हूँ, ताकि का पूरा ही निकल जी पल्प ह। थोड़ा सा पानी डालेंगे। हाँ, थोड़ा से पानी डालती हूँ बेटा। हाँ। मम्मा, ये तो पिघल गया। हाँ, खाओगे ना गुपचुप? मम्मा, ये तो पिघल गया है। आपको पसंद है नहीं गुपचुप? हाँ। मुझे थोड़ी मसाला डालो। हाँ, रुक ना, तो पानी डालने दे ना। हाँ। इसको ना, इसको रखने के लिए अभी इसको इसे प्लेट में रख देती हूँ, बाद में इसको साइड करूँगी, है ना? मम्मा। रुक ना बेटा, अभी रुक ना, बनाने दे। हटो बेटा, उधर चलो, उधर चलो, उधर चलो। अभी इमली पानी को पूरा इसमें डाल देते हैं, इमली पानी ना अच्छा से। ओकर बाद जेन हमन पीस के रखे ना मसाला, एला भी डाल देथन, ये दे। धनिया, मिर्च, जीरा, लहसुन सब पीस के रखे ना। अदरक डाले भुला गए संगवारी हो, चल ठीक है, बिना अदरक के भी चल जही। अदरक लूँ मेरा का? नहीं लगे बेटा, भाई के भुला गए, पीस के डालबे तो अच्छा बनथे। ये अदरक नहीं डालबे तभो चल जही, बाकी डाल देबे, थोड़ा स्वाद आ जाथे। और मैं पुदीना पत्ता नहीं डाला, मोर पुदीना पत्ता पसंद नहीं था। चलो ठीक है, अब एमे डालबो हमन ह पानी। ठीक है, चलो पानी डाल के एमे डालबो काला नमक। अरे अब एमे डालबो हमन स्वाद अनुसार, बस चल हो गे, नमक डाल रहे हैं ना, स्वाद अनुसार नमक डाल के संगवारी हो। अब एला मिला लेथन अच्छा से, वो मिला के देखथन एकर टेस्ट ला कि नमक अउ लगही का। तो पहले अच्छा से मैं मिला लेथन, फिर मिला के अब अच्छा से मिला के देखथन संगवारी हो, एकर टेस्ट ला, नमक कतना लगे, का लगे तेला। ओकर बाद ओकर हिसाब से वो थोड़ा से पानी वानी डालबो। तो चलो मैं टेस्ट करके बतावत हूँ। एक नंबर बने संगवारी हो इमली पानी ह। के बता भव्य कैसे बने पानी ह? एक नंबर। एक नंबर बने? हाँ। चल ठीक है, तो निकालो गुपचुप ला। हाँ। आरुष, आप भी पियोगे नहीं पानी? नहीं, वो मुझे तीखा लगता है। आपको तीखा लगता है? हाँ। चल, चल, ठीक है संगवारी, अब मैं प्याज वगैरह काट लेता हूँ, आलू तैयारी, मसाला तैयारी करे बर। तो पहले प्याज ला काट लेता हूँ, फिर मैं काटूँ मिर्ची। अउ मिर्ची नहीं डालूँ, बच्चा मन भी खाही, तो प्याज और धनिया बस डालूँ मैं मसाला में, आलू में। नहीं कटेगा बेटा, मैं काट लेती हूँ। अभी इही में आलू छील के डालबो, और एमे डालबो नमक, बस अतने सामान डालबो। एमे ज्यादा नहीं डालंव कुछू, एमे बस अतने सामान डालहूँ, ज्यादा कुछ नहीं डालंव, काबर बच्चा मन मिर्ची उर्ची बिल्कुल नहीं खाए, तो अतने सामान डालहूँ। ठीक, मत रख बेटा, सीधा रख, सीधा रख। चल ठीक है, पास से बनाए, पास से। बस पास में। नहीं आवत नहीं कुछ। हाँ। अच्छा, चालू कर। मसाला ला मिला लेथन संगवारी हो। बेटू बर एला अलग से रख देहूँ, बिना प्याज वाले, वो प्याज वाले नहीं खाए त। अब आलू, धनिया अउ मेहे मन ला मिला लेथन अच्छा से प्याज मन ला, और एमे डालबो थोड़ा से नमक। तो चल, हाँ, थोड़ा से नमक डालबो, काला नमक डालत हन एदे हल्का से, काबर पानी में भी नमक रहिथे, तो थोड़ा से देख के मसाला के लायक ही बस डालना है। एमे मिर्ची पाउडर अउ हरा मिर्ची नहीं डालत हूँ, काबर कि बच्चा मन पसंद नहीं करे, तो नॉर्मल मसाला बनावत हूँ। मम्मा, इसमें थोड़ा सा पानी। तो संगवारी हो, मोर गुपचुप के तैयारी पूरा हो गए। मीठा चटनी है, इमली पानी है, ये मसाला है, ये लइका मन खावत हे दे भव्य ह। अउ ये मोर बेटू भी खावत हे दे, ये बिना प्याज वाला खाथे ह। तो मोर गुपचुप के तैयारी हो चुके हे, चलो अब एंजॉय करते हैं गुपचुप ला। चलो संगवारी हो, मैं तैयारी करत हूँ दही गुपचुप के। तो ओकर बर मैं का करत हूँ, मसाला ला पहले डाल लेत हूँ गुपचुप में, ओकर बाद मैं ह बाकी सामग्री डालहूँ। तो चलो तैयारी करत हूँ दही गुपचुप के। आलू मस्त भरा गे हे। अब एमे मैं डालहूँ दही। मैं मिर्ची पेस्ट, धनिया मिर्ची पेस्ट नहीं डालत हूँ संगवारी हो, काबर लइका मन ला पसंद नहीं है। अब बच्चा मन के हिसाब से ही मैं बनात हूँ ज़्यादातर आइटम ला। तो एमे मैं मिर्ची के, का बोलथे, पेस्ट वगैरह नहीं डालत हूँ धनिया मिर्ची के। तो सबले पहले मैं दही डाल लेत हूँ। दही ला डाले के बाद एमे डालहूँ मैं मीठा चटनी। मीठा चटनी डाले के बाद एमे डालहूँ मैं हल्का से खट्टा चटनी भी डालहूँ, हल्का से, ज़्यादा नहीं, थोड़ा थोड़ा डालहूँ, थोड़ा स्वाद बर। अब एमे डालहूँ मैं थोड़ा से नमक, थोड़ा से डालहूँ मैं मिर्ची। मिर्ची पाउडर तो नहीं डालों, बाकी बच्चा मन बर एक दो ठो बस मैं डालहूँ, बच्चा मन के नहीं डालों, सबो में नहीं डालों। मिर्ची पाउडर थोड़ा से बस डालहूँ एक किनारे, और डालहूँ बारीक सेव, भर भर के डालना है सेव। अब ऊपर से डालना है गार्निशिंग में दही। बस बन के तैयार हो गया मोर गुपचुप। कैसे लगी संगवारी हो मोर वीडियो हा, कमेंट करके जरूर बताहू। मोर गुपचुप के रेसिपी कैसे लगी तेनो ल बताहू। और जोन भी चैनल में नया हो सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। और वीडियो पसंद आइस तो फैमिली फ्रेंड में शेयर जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।